सारंगा, सारंगा। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब हमन जात हन चिगरा पगार। तो आप देख सकथो, यहाँ पूरा घने जंगल में है जो चिगरा पगार है, बहुत अच्छा जलप्रपात है यहाँ के। तो आप मन भी एक बार जरूर आहू चिगरा पगार घूमे ला, ठीक है। तो चलो लेके चलथन हमन। संगवारी हो, देख सकथो चिगरा पगार में बहुत ही पिकनिक मनाए ला आए। आप मन देखो, आप मन भी जरूर आहू पिकनिक मनाए बर, एक नंबर मस्त जगह है। देखो यार, चिगरा पगार हमन आन अभी, अब चिगरा पगार भूतेश्वर ला घूम के हमन आन अभी चिगरा पगार। ये देख सकथो यार, यहाँ पूरा घना जंगल है, यहाँ मस्त वाटरफॉल है। आप मन ला पूरा देखाहूँ, मोर वीडियो ला पूरा देखहू, सपोर्ट करहू अउ मया दुलार देहू। ये देखो, मैं आगे जात हूँ, जो वाटरफॉल है ओती। संगवारी हो, हमन जात हन एदे। अरे, अभी चढ़त हन ऊपर, ये देखो, बहुत चढ़ है यहाँ पे, देख सकथो। हमन अभी ऊपर जात हन, ये दे, ये देखो, पूरा इतना दूर चढ़ना है हमन ला अभी। तो मोर वीडियो ला पूरा देखहू, मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, जे नया हो ते मन ह, हमन ला पूरा सपोर्ट करहू। देखो, नज़ारा देखात हे यहाँ से। पूरा अभी बहुत दूर चढ़ना है, मतलब। ये अतनी में भी, अतनी में लगा साला गिर जाबो इसने। देखो, पूरा बहुत चढ़ है अभी। ये देखो, बहुत दूर चढ़ गए हमन। अउ कतना बाचे जी? आधा हे का? तो संगवारी हो, मैं सब झन देखाहूँ, देखो पूरा नज़ारा। ये देखो पूरा यहाँ के। तो संगवारी, अभी थोड़ा दूर अउ बचे जाए बर, जहाँ से आप मन ला पूरा वहाँ के व्यू देखाहूँ। तो मोर वीडियो ला पूरा देखहू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, जे नया हो ते मन। बस पहुँचने वाला हन, आप मन देखहू पूरा वीडियो ला। झरना के मस्त देखाहूँ, यहाँ के चिगरा पगार जो है झरना, ओला देखहू। बहुत सारा भी घूमे ला है, काबर कि आज 26 जनवरी है, ओकरे कारण। ये देखो, आगे ना। ये देखो यार, चिगरा पगार आप मन ला ऊपर से व्यू देखाहूँ नीचे के। तो वीडियो पूरा देखहू, आगे जाके हेबे पूरा नीचे के झरना व्यू देखहू। तो देखो यहाँ के व्यू कितना मस्त है। यहीं जो खड़े ना आदमी, वहीं से पूरा नीचे में गिरथे पानी ह। देख सकथो यहाँ के कितना मस्त नज़ारा है, पूरा घना जंगल में है, देख सकथो ये पूरा इतना मस्त यहाँ के झरना है। देखो पूरा ऊपर से व्यू नीचे के। ये देख सकथो पूरा, अरे यहाँ से पूरा नीचे के व्यू। ये देखो यहाँ पे पूरा जो घूमे बर आए ते मन हेबे। तो देखो संगवारी हो, जहाँ पास में खड़े हो वहीं से पानी ह पूरा नीचे में गिरथे। देख सकथो कितना फीट है, लगभग बहुत फीट है। यहाँ से पूरा पानी नीचे में गिरथे और बहुत ही सुंदर नज़ारा बरसात में देखे ला मिलथे। तो आप मन भी जरूर आओ यहाँ चिगरा पगार के, देख सकथो आप मन। एती ले पूरा गिरथे पानी। यहाँ पूरा जब बरसात होथे तो बहुत पानी भराए रथे, आप मन देख सकथो एदे। ये पूरा अभी आज घूमे ला है सबो झन एदे। देखो, आप मन ला पूरा देखात हूँ मैं जो नज़ारा यहाँ के। देखो, ये देखो, यहाँ से पूरा पानी गिरथे। ये लड़का मोर दोस्त है। देखो, यहाँ से देखो पूरा ऊपर से गिरथे। देखो, आदमी मन दिखत हे, अभी खड़े हे। यहाँ के पूरा हरे, देखो, यहाँ पूरा गिरथे। ये देखो, मस्त नज़ारा है। आप मन भी जरूर आओ एक बार घूमे ला और यहाँ जो चिगरा पगार के आनंद लो। ये देखो, पूरा घूमे ला है सब झने मन। तो संगवारी हो, देखो नीचे से व्यू कितना मस्त है, बरसात में जबरदस्त लगथे यार। हाँ, एक बार आप मन भी जरूर आहू। तो संगवारी हो, मोर वीडियो आज के यहीं तक है। नेक्स्ट व्लॉग वीडियो बहुत ही जल्द है। जब तक मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, शेयर करहू, बेल आइकन ला दबाहू। Thank you so much.